अब हमर गांव के देख सकते हो, मुकेश भाई से मिलात हंव। कैसे मुकेश? जय राम, का करत हस? आज ड्यूटी नहीं जात हस? जाबे? कौन गांव? बलौदा। बलौदा। हमर भाई देख सकते हो बलौदा। मोर संग जतना पढ़त रहिस, सब झन काम करइया हो गए, का बतावंव, एको झन बैठ के नहीं रहा है। पूरा जतना भी है, सब काम करने वाला हो गया हवय। सब दू दू पैसा, चार चार पैसा कमाए में लगे हवय। अब पहले जैसे नहीं कोई मस्ती करे, जतना भी मोर साथ पढ़े ना, सब के सब काम करइया हो गए हवय। कैसे गो? हमर गांव के फ्री फायर गैंग मन ओती ओती बर बैठे वहा दे। चल आ, मैं तुंहर स्कूल लेगत हंव। चल आ न तुंहर स्कूल तो जहाँ रे। त आज जाबो हमन बिक्कट दिन बाद हमर स्कूल। का होत देखथन। अपन स्कूल जाबे ना त अपन बेंच मन ला देख के बिकट याद आ जाथे पुराना दिन, बिकट मस्ती करे हन कहिके। तुमन मस्ती करथव कि नहीं ज्यादा? हाँ, पढ़ाई करथव कि नहीं? नहीं करव। है? नहीं करव। काबर बे? पढ़ाई घलो करे कर ना। आज हमर गांव के स्कूल के पोल खोलना, कइसना हवय, साफ सुथरा रखथस कि नहीं स्कूल ला, सही सही बता। Good morning madam. Good morning. अबे प्रणाम मैडम कही। आदि चल आ न स्कूल ला देखा, बिकट दिन हो गे नहीं देखा सही। हाँ। आठवीं पढ़त रहे ना, टेबल में बैठत रहे, हाँ, अउ छठवीं पढ़त रहे ना, बाहर में दे मेरा। हमर गांव के इसला के स्कूल है, देख सकते हैं। रुक, मोला चप्पल हेर के जाए लगही भैया। हाँ। देख सकते हो हमर गांव के स्कूल। ऑफिस। मोला पढ़े नहीं आत रहिस, नहीं दे, त दे मेर बैठा रहे मोला दे मेर। बड़े सर के कार्यालय, कक्षा छठवीं। अपन स्कूल आबे ना, त अलग से एनर्जेटिक फील आथे। कैसे नोनी हो, का करत हो? हाँ, कत्ता क्लास है? सिक्स, छठवीं, ठीक। ब्लैक बोर्ड बढ़िया है। मैडम, तोला एक ठो बात बताऊं, दे मेर बाटी रखे ना, त मैं चोरा के ले गाँव। सही है, दे मेर दे। दे वाला अलमारी में ही बाटी रखे ना, त मैं चुपचाप चोरा के ले गाँव। पूरा फोटो बाटी जब्ती करे ना, सब ला चेकिंग कर करके तेला। दादा, क्लास तो छोटे लगत हवय, पहली बड़े रहिस। देख सकते हैं, आठवीं क्लास। दे कस्टमर ब्लड नेशनल डे के पहले रात रहे हमन दे। आवेदन पत्र, कौन कौन अपन संगवारी बर आवेदन लिखथव बताहा। बढ़िया स्कूल एक हवे दे ह्यूमन स्कूल। हाँ। कैसे तुमन कैसे भागत हव? कतक क्लास में तेला बता, कहाँ के चित्रांशी है? हाँ, चित्र मन मस्त मस्त बने हवय। पहली ते मन ला कौन बनाए हवय? नागरिकों के मौलिक अधिकार, बढ़िया हवय मन। दो मन पादप कोशिका। दे सारा डोकरा बिलू मेर बैठे हवय। हर गुरुवार के साफ करे सब फोटो ल, फेर ओमे टांगन पूजा उजा। अभी नरियर फोड़थव कि नहीं? गुरुवार के, गुरुवार के हमन नरियर फोड़त रहे हमन। चल यार, मिल गया मैडम, मैडम आ गई। मैडम मन तो आज पेपर देवाए गए। हाँ, तो कोई नहीं आवे। हाँ, हाँ। आज तो पढ़ा भी सही भाई, आ जाओ। है? मोर बात ल मानही? त मानही ना। कौन कौन माना बताओ, तब पढ़ा दो। ठीक है। नहीं है तो। पढ़ा ना, मोला काय हवय? अतना कॉलेज के में ते काय काम है, अभी नहीं पढ़ना है तो। ते मन आज तक मोला याद नहीं होते, नीचे बस के नहीं, दिहा नहीं, दिहा से नहीं, दिहा तक बस मोला याद रहिस हे, जैसे यार के दे, तने कोई काय बर बनावे, तन मैं खुद नहीं जानत हूँ। 20 तक आराम के साथ याद है नहीं। है? 20 तक। तोला? मोला, आराम के साथ याद है नहीं। मोला मुश्किल से ना 15 तक बस याद रहा है, 15 कोती कोई मतलब ही नहीं है। नॉर्मल 20 तक। तो तोर बर नॉर्मल है भैया, हमार गरीब आदमी बर तो नो है। सही में आज काम नहीं जाते। आज मैं अकेले नहीं काम। आज हाँ ना, त मैं कहा था पढ़ाए बर। कौन क्लास ला संभालना तेला बता? कोई भी हो। और कौन तुमने कहीं गई? नहीं, काचू का कब गई? सही बता। अरे कुछ नहीं हुआ है। कौन सा सब्जेक्ट देवे मोला पहले बता। ते मन से कौन सा सब्जेक्ट पढ़ा सकता है? है? कौन सा सब्जेक्ट पढ़ा सकता है? तोला कौन सा सब्जेक्ट अच्छा लगथे नोनी? ए? विज्ञान। विज्ञान ला पढ़ा सकथों मैं। कोनो भी सब्जेक्ट ला पढ़ा सकथों। हाँ। चल नहा के आथन भैया। ए, सही म? हाँ। मोला भात, हाँ, हाँ, हाँ। भात पापड़ देवाबे त। हाँ, हाँ, हाँ। अबे मैं तुम्हारे क्लास आत हूँ, ठीक है, अच्छा से रहिहा। हाँ। चल जात हूँ। हाँ। बता फिर आ जा जल्दी। सच में आबे, जा जल्दी। ए? कोई नहीं आवा, सच में आबे। चल ना, ठीक है। आज पेपर है उनका मन। हाँ, मजा ही नहीं आई, मैं एक एक झन बहाना तो होना। अभी तो मैं ना मजा करी। चल जात हूँ ना। हाँ, जा जल्दी आबे। नहीं, नहीं, नहीं। अब हमर गांव के स्कूल ला देखे हो, कैसे हवय तेला, मस्त हवय। पहली जैसे रिहिस ना, वैसे हवय, एकदम मस्त, मजा आ गे। तो हमर गांव के शिकारी मन फिर से मिलथे। का चिरई मारे हो आज? हैं? का चिरई मारे हो? पड़की। पड़की? Oh my God! हमर गांव के पड़की चिरई मरइया मन ला देख सकत हो, का बताऊं मैं, हाँ। सुबह सुबह टूरा मन स्कूल जाथे त चिरई मारे ल जावत हे। ऐसे हमन जात रहेन, कोई कम नहीं रहे हमन पहले भी। चला संगवारी हो, त आज के ब्लॉग म अतने ही। कैसे लगिस मोर वीडियो, मोर स्कूल तेला बताहा हमर गांव के।